त मूंखे हिकिड़ो वरी वापसि था अचूं हुन क्लाइमेट चेंज ते ऐं त सॼी दुनिया में चेंज थी थिए, हीट वेव्स अचनि थियूं यूरोप में बि। ॿुधो हूंदो समर जेको गर्मियूं आहिनि जो मौसम आहे उहो वञे थो ड्रिगो थींदो। त ऐं ॿियो इहे जेके इलाइक़ा तव्हां ॿुधाया जेकबाद आहे, इहो हिस्टोरिकली ॾाढा गर्म रहिया आहिनि। हाणे त ख़ैर हिकिड़ी ॻाल्हि आई त लास्ट ईयर त चयूं त दुनिया में सभिनी खां जेको गरम तरीन इलाइक़ो आहे उहो हिकिड़ो जेकबाद हो, हिकिड़ो आई थिंक यूनाइटेड यूएई में किथे को इलाइक़ो जेके हॉटेस्ट प्लेस इन द अर्थ। त मूंखे इहो ॿुधायो त इहे गर्मियूं त ईंदियूं रहंदियूं, हाणे कहिड़ी शइ चेंज थी आहे? माना इहे 50s में टेम्परेचर पहिरियों बि वेंदो या 52 या 53 सेंटीग्रेड हले वेंदो। हाणे कहिड़ी ॻाल्हि आहे जेके तव्हां सम्झो था त नई आहे ऐं गणतीअ जोगी आहे? ॾिसो, जेकबाबाद जेको आहे उहो जान जेकब जॾहिं शहर ठाहियो हुयो त उन वक़्तु तव्हां शहर में वेंदो ॾिठियूं तस्वीरूं तव्हां त उन्हनि कबूतरनि खे गर्मी खां बचाइण लाइ हिकिड़ो ख़ासि स्ट्रक्चर ठारायो हुयो जंहिंजे अंदरि थधिकार हूंदी हुई। ॾींहं जो छाकाणि त कबूतर हवा में उॾामंदे उॾामंदे किरी केॾी गर्मी। वाह। डान जेकब छाकाणि त हीउ पथरीलो एरिया आहे ऐं हिते जेके वण न आहिनि हम्म। त डान जेकब प्लानिंग कई हुई ऐं जेकबाबाद शहर मां 3 वाह निकिरनि तो हिकिड़ो एवापरेशन जो कनि था टेम्परेचर खे जज़ब। गर्मी तॾहिं बि हुई, सिंध तॾहिं बि गरम। मूं हम्म। कल्ह टियों ॾींहुं का वीडियो ॾिठी पे कोई फिलिपींस या कोई ब्रिटिशर हुया जेके सिंधी पिया ॻाल्हाइनि ऐं उहे चवनि पिया त हमरा पुछे पई माई सिंध कीअं आहे, उन्हनि खे सिंध ॾाढी गरम। माना उहे हम्म। ॾाढा झूना हुया। हम्म। गर्मी गर्मी सिंध में बिल्कुलु नॉर्मल आहे। ही जेको सिटी आहे, जेकबाबाद आहे, मुल्तान आहे, इहे शुरू खां वठी गरम रहिया आहिनि। हाणे जेका नई ॻाल्हि थी आहे उहा इहा थी आहे एवरेज टेम्परेचर जेके उहे वधिया। असां चवंदा आहियूं यार इहो लंदन जे अंदरि चोटी थियो आहे मरनि पिया, असां वटि 50 आहे बाबा, हुननि जो एवरेज टेम्परेचर 27 हुयो। हम्म। 27 जी जॻह जेकॾहिं 5 दर्जा वधियो आहे त उहो हुननि जे लाइ बेर न आहे, उहो बर्दाश्त नथा करे। त ईअं ई असांजो टेम्परेचर जेकबाबाद जो जेकॾहिं 47 हुयो उहो हाणे 55 पहुतो ऐं वाह। फील्ड्स लाइक 66 थिया आहिनि। त इहा हिन में नई ॻाल्हि आहे। ऐं ॿियो इहो आहे त 52 जेको हुयो हिकिड़े दफ़ा 52 खे धक करणु टेम्परेचर थियणु उहो ठीकु आहे, पर उहो कंटिन्यूअसली 4 नहीं थिए, इहा नई सही। ॻाल्हि। ऐं फील्ड्स लाइक कराची जहिड़े शहर में ही 23 तारीख़ ते ही 16 तारीख़ ते 4-5 ॾींहं में 42 टेम्परेचर हुयो ऐं फील्ड्स लाइक 56 हुयो कराची। जेकबाबाद जे अंदरि मूं लास्ट ईयर जर्मन टाइम मैगज़ीन जे लाइ हिकिड़ी स्टोरी कई। जेकबाबाद ज़िले जी 50% पॉपुलेशन गर्मियुनि जे अंदरि 6 महीना लॾ पलाण करे उहे कोयटा, जामशोरो, कराची। इमेजिन करियो हिकिड़ो माण्हू आहे, हारी आहे, उनखे लॾ पलाण केॾी वॾी कॉस्टली हूंदी, पर उहे लॾ पलाण करण ते मजबूर आहिनि। उहे वञनि था उहो बि कोयटा में वीचारा उहे करे सघंदा हूंदा जेके अफोर्ड था कनि, जेके नथा अफोर्ड उहे वीचारा कान लड़ंदा हूंदा। हा, जिन खे दुकान दड़ो आहे उहो काॾां कीअं दुकान बंदि करे हले वेंदो? दुकान बंदि करे उहो नई जॻह ते नई डेस्टिनेशन ते कीअं दुकान खोले। ऐं जेकबाबाद जा जेके थोरा अमीर माण्हू आहिनि उन्हनि हाणे ॿ घर रखिया। हम्म। कराची में हिकिड़ो घर आहे, हिकिड़ो कोयटा में आहे, हिकिड़ो हैदराबाद में आहे। त उहे जेके आहिनि उहे गर्मियुनि में उॾामंदा। त इहा सूरत हाल हिकिड़ो नओं फिनामिना आहे। ऐं उन में हिकिड़ी अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त गवर्नमेंट लेवल ते उनखे गेज ई न पियो कयो, उन डेटा खे कलेक्ट ई न पियो कयो। उहा डेटा किथे गॾु कान पई कई। जीअं अंग्रेज़ हूंदा आहिनि, तव्हांखे यादि हूंदो अंग्रेज़ जेके आहिनि उहे गज़ेट ठाहींदा हुआ, हिकिड़ी हिकिड़ी शइ जी हिकिड़े हिकिड़े इंच ते उन्हनि निशान लॻायो ज़मीन ऐं हम्म। वणनि जो, पखियुनि जो, मैदनियात जो, हर शइ जो हर साल हिकिड़ी गज़ेट त कहिड़ियूं शयूं किथे आहिनि, केतिरियूं कहिड़े किताब। असां वटि इन तरह जो को हाणे डिपार्टमेंट न आहे त टेम्परेचर जा इंडेक्स कहिड़ा आहिनि, माण्हू ॿिए पासे वेंदा उन्हनि जी ॿोलीअ ते छा, उन्हनि जी तहज़ीब, तमदन, कपिड़नि, लटनि, उन्हनि एजुकेशन, अहिड़ी का बि शइ जेका आहे हाणे उन्हनि जी न पई थिए। इहा अफ़सोस अच्छा, हुई। हे जेके आहिनि प्रोविंशियल डिज़ास्टर मैनेजमेंट ऐं ईपीआई वारा, इहे छा पिया कनि? इहे त कुझु त डेटा कलेक्ट कंदा हूंदा न? डिपार्टमेंट मां तव्हांखे ॻणाया आहिनि जेके केॾा डिपार्टमेंट ईडीए में, एनडीए में इहे कुझु डेटा कंदा आहिनि। माना जॾहिं को सैलाब अची वेंदो आहे या सही। पोइ ॿाहिरियां खां जॾहिं ईंदा आहिनि न का पंहिंजी का रिलीफ जा गुड्स ईंदा आहिनि जहाज़ भर, तॾहिं हम्म। एनडीए में असांखे नज़र ईंदी आहे एयरपोर्ट ते। ऐं उन खां पोइ फील्ड में नज़र न ईंदी आहे। डेटा त तव्हांखे बिल्कुलु कंहिं बि सब्जेक्ट ते डेटा न मिलंदो, कंहिं बि सब्जेक्ट डेटा आहे ई।
अच्छा तो ये एॾी हिकिड़ी क्लाइमेट एमरजेंसी आहे हिन वक़्तु सिंध जे अंदरि ऐं उन में असां वटि डेटा हुजे कहिड़नि एरिया नया रिकॉर्ड ठहिया ॾिसो हीअ असां पंहिंजो केस इंटरनेशनल कम्युनिटी वटि छा सां खणी ईंदासीं रहंदासीं त न उते वञी डेटा ख़तमु न उहो डेटा सां आहे ठीक है।